पापे दी टकोह्दी गल्ल, पापे दी टकोह्दी गल्ल तुस सुनी लैओ। टैमा टैमा दी गल्ल होंदी ऐ, जिदी चलदी ओह् चलांदा। आखदे बी हैन, जोर आह्ले दियां सत्ते बीआं सौ, ते जिदी लाठी ओह्दी बैंस। एह् क्हावतां जेह्ड़ी इ'यां थोड़ी बनी दियां न, बड़ा सोची समझियै पराने बजुर्गें एह् चीजां बनाई दियां न कि जिदी चलदी ऐ, फिर ओह् अपने तरीके कन्नै गै चलांदा। क्योंकि पंच, सरपंच ते एमएलए जां फिर दूए सियासतदान जिस जिस इलाके च कम्म करदे ना, ओह् अपने तरीके कन्नै गै करदे। जो मना च आवै, उ'ऐ कम्म कीते दा होंदा, पर सियासत ओह्दे पर गै खड़ी होंदी। फिर भाएं जिन्ने मर्जी तुस पैदल मार्च कड्ढी लैओ ते रैलियां करी लैओ, क्योंकि इक दूए कोला सिक्खियै गै कम्म पता चलदा अग्गें। जो कीते दा फिर अग्गें बी देने औंदा। अपना अपना टैम होंदा ना, जिसलै उं'दा टैम हा उसलै उ'नें चलाई। कपड़े फड़ लैंदे रेह् न काउंटिंग सेंटर दे बाह्र लोक, करलाई करलाइयै, "दिक्खो जी, धांधली होई, एह् होई गेआ, ओह् होई गेआ।" सनोई गै कुसै दी। पेटी दी पेटियां गैब होई गेइयां, 8-8 म्हीने बाद पेटियां लभदियां। केईं बारी ते 2-2 सालें बाद पता लगदा हा कि पेटियां गैब होई दियां, हून लब्भा दियां न। सब चलदा एह्। एह् सियासत ऐ। इस सियासत बिच जिद्धरा मर्जी पुट्ठियां सुट्टो, सिद्धियां सुट्टो, पौनियां उत्थै गै न जित्थै कोई चांह्दा होग। क्योंकि इक नियम बने दा सृष्टि दा कि जोर आह्ले दियां सत्ते बीआं सौ। पर होना बी चाहिदा, क्योंकि मता चिर कुसै चीजा पर घमंड करियै बी बैठियै ना ते कुंडली मारियै बौह्ना बी केईं बारी जेह्ड़ा ओह् खतरनाक साबत होंदा ते हानिकारक बी होंदा, नुकसान बी दिंदा। ते केई जगह पर बैठे दे घमंड बी सिर चढ़े दा होंदा, फिर जिसलै ओह् थल्लै उतरदे फिर पता लगदा कि हां, जमीन थल्लै बी है, समाना पर थोड़ी पूरी उम्र उड्डना ऐ। एह् जेह्ड़ियां क्हावतां होंदियां ना, एह् बड़ियां सटीक टैमां दियां बनी दियां न और एह् स्हेई जगह पर केईं बारी फिट बी बौंह्दियां न। हून तुसें पता गै हिंदुस्तान च केह्ड़ी पोजीशन चला दी ऐ इसलै। हर बक्खी कोई ना कोई कलेश पेदा ऐ ते सारें कन्नै गै सरकार ने लड़ना पेई। सरकार ऐ, उन्न ते सामना सामना लोकें गी। जिस तरीके नै मर्जी ऐ, कोई इ'यै जेह् पुट्ठ पंगे करग, सामना ते है। फिर बिच बिच इलैक्शनां बी आंदियां, उं'दा इक अपना चरम होंदा, इक अपना मजा होंदा। और लोक फिर अपने तरीके दे कम्म करदे। ते उतार चढ़ाव जिंदगी दे बने दे, कोई चढ़ा दा, कोई उतरा दा, कोई जित्ता दा, कोई हारा दा। केइयें जगहें पर हालात जेह्ड़े न, ओह् अपने स्हाबा कन्नै चेंज होंदे। केइयें जगहें पर थोह्ड़ा जेहा पासा बी परतोने कोला बची जंदा, क्योंकि सृष्टि दा सारा सर्कल जेह्ड़ा ना, अपने स्हाबा दा सैट्ट कीते दा होंदा। मते सारे लोक इस भलेखे च गै रौंह्दे कि शायद साढ़ी गै चलनी ऐ पूरी उम्र। ओह् टैम औंदा इक, फिर उं'दी बी निं चलदी। फिर जेह्ड़े एह् सोचियै बेही जंदे कि साढ़ी गै चलनी ऐ, ते फिर इक टैम उं'दा बी औंदा। तां ओह् टैमा टैमा दी गल्ल ऐ, समें करबट बदलदा, सारें गी गै थोह्ड़ी मौका थ्होंदा। और बिच बिच केई बारी कोई ऐसियां चीजां बी होई जंदियां कि जेह्दे पर बंदा एह् बी सोचदा कि हून नेईं ते कदें बी नेईं। पर आखदे लड़दे रौह्ना चाहिदा। हीखी जेह्ड़ी होंदी ना, हीखी, ओह् जींदी रौह्नी चाहिदी। ओह्दे पर गै दारोमदार बी टिकदा केई बारी। बाकी जेह्ड़ियां स्कीमां, स्ट्रैटजियां बनदियां ना, ओह् बड़ा किश सोची समझियै बनदियां न। ओह्दे आस्तै बड़ी मेह्नत बी करनी पौंदी ऐ। एह् मत सोचो कि इ'यां बनी जंदियां स्ट्रैटजियां। एह् बंद कमरें च जिसलै मीटिंगां होंदियां, जिसलै सियासतां बनदियां, उत्थै बड़े तरीके कन्नै कम्म होंदा। ओह्दे आस्तै संगठन दी मजबूती बड़ी जरूरी होंदी ऐ। जिसलै तुं'दा संगठन बिखरे दा होऐ ना, फिर तुस कक्ख निं करी सकदे। क्योंकि कोई बी चीज जिसलै इच्छा होऐ मना च कि असें करना ऐ और असें पानी ऐ, मंजल तक्कर पुज्जना ऐ, ते ओह्दे आस्तै फिर बेहियै तुसें गी स्ट्रैटजियां बनाने पौंदियां, इक दूए दा साथ लैने पौंदा, रुस्से दे मनाने पौंदे, नस्से दे फड़ियै आह्नने पौंदे, कोल बेहियै समझाने पौंदे, केइयें गी चाही कन्नै समझाने पौंदा ते केइयें गी दुद्ध बी पलैने पौंदा। टैमा टैमा दी गल्ल होंदी, कन्नै बंदा दिक्खियै गल्ल होंदी भाई, कोह्दे कन्नै चलना। एह् सारियां चीजां जेह्ड़ियां ना, एह् इक गणित ऐ, आंकड़ें दा खेल ऐ एह्। उस गणित दे बिच जेह्ड़े उं'दे विद्वान होंदे ना बड्डे बड्डे, उ'नेंगी सांभियै रक्खे दा होंदा, जिसी कोर टीम आखदे ओ तुस। पार्टी दे बिच कुछ ऐसे चेहरे होंदे न, कोई बी पार्टी होए, राजनीतिक अगर गल्ल करचै ते राजनीति दी गल्ल करी लैने आं, कोई बी राजनीतिक पार्टी होए, ओह्दे अंदर कुछ ऐसे चेहरे होंदे न जेह्ड़े इ'यां गुमनाम कम्म करदे न, ओह् स्ट्रैटजी मेकर होंदे। ते जिसलै कुतै टैम दी गल्ल औंदी ऐ, फिर उ'नेंगी किट्ठा कीता जंदा। फिर उत्थै बेहियै पूरियां गणित दा खेल जेह्ड़ा उत्थै शुरू होंदा, ओह्दे पर गै पूरी सियासत चलदी। फिर सोचे दा दूए दा किश होंदा, होई किश होर जंदा। क्योंकि जेह्ड़े ओह् बड्डे बड्डे बजुर्ग लोक जेह्ड़े आखदे ना, जेह्ड़ी मार्गदर्शक मंडली होंदी ऐ, ओह् लोक बड़े रगड़े खाई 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 ना सियासत दे, ओह् ऐसी जगह पर पुज्जी गेदे होंदे न कि उं'दियें उंगलें पर, टिप्सें पर सारा समान होंदा कि अस ओह्कड़ी जगह पर केह् करगे ते ओह्दा एह् फायदा, दूई जगह पर एह् करगे ते उत्थूं एह् नुकसान, ते दूई जगह पर एह् करगे ते उत्थै नुकसान बी ऐ ते फायदा बी ऐ, ते टोटल जिसलै मारगे ते सानूं फायदा गै फायदा। समझी ते तुस बी गेदे गै जेह्ड़ी गल्ल में करा दा, क्योंकि सारे गै समझदार ओ तुस बी। पर खास करियै साढ़े जेह्ड़े टकोह्दी गल्ला दे दर्शक न, एह् ज्यादा समझदार न। एह् कमैंट बी करदे न, झक्की झक्कियै करदे न, कंजूसी निं करा करो। पूरे कमैंट लिखा करो थल्ले, जो तुं'दे दिलै दी गल्ल होंदी ऐ। एह् तुं'दा अपना शो ऐ, ते असें तुं'दे स्हारे ते असें चलना। तुस जिन्ने कमैंट करगे ओ, लाइक करगे ओ, शेयर करगे ओ, इन्नी गै डोज सानूं लब्भनी ऐ ते साढ़ा बी हौसला बधना। ताइयें में आखा, समझी ते तुस बी गेदे ओ जेह्ड़ी में गल्ल करा दा, क्योंकि जेह्ड़े सरकमस्टांसिस बनदे ना, उसी पूरा करने आस्तै उस केह्ड़े जेह्ड़ा प्रोजेक्ट शुरू कीते दा होंदा, ओह्दे च थल्ले कोला लेइयै टाप तक्कर जेह्ड़े लोक होंदे न, ओह् जिसलै इक बक्खी यूनाइट होइयै कम्म करन ना, फिर मंजल थ्होंदी। एह् निं ऐ कि तुस 70-80 पार्टियें किट्ठा करियै ते दाड़ा मारी लैगे ओ कि भई हून साढ़ी गै चलनी ऐ, क्योंकि तूं ते आपूं बिच्चें गै बिखराव होए दा। संगठन दी मजबूती है निं ऐ, इक मंच पर सारे है निं बैठी सकदे, बक्खरी बक्खरी चुक्क फड़ियै चादरा दी दौड़ा दे। ते इस केह्ड़ी खिच्चा तानी बिच अपना गै वजूद खत्म होई जा दा। ते अ'ऊं सिद्धी गै गल्ल करी लैना, हून बिहार इलैक्शन पर आई जन्ने आं, दूर कैह्ली जाना, इन्नियां घमकेरियां बी कैह्ली पानियां। दिक्खी लैओ केह् हालत होई, क्योंकि संगठन दा बिखराव जेह्ड़ा ऐ, ओह् तुसेंगी ऐसी जगह पर लेई आंदा ऐ कि दोबारा खड़े होने आस्तै तुसेंगी परतियै मते सारे साल लग्गने। और पार्टियें दे अंदर जेह्ड़े थुआढ़े संगठन दे बिच बक्खरी बक्खरी जेह्ड़े लोक तुसें किट्ठे कीते, उं'दा जेह्ड़ा घमंड हा ना, ओह् थल्लै नेईं टिकदा। ओह् अपने घर राजे बनियै बैठे दे हे कि साढ़ी गै बरासत ऐ ते असें गै पूरी उम्र सांभनी ऐ, बिच थोह्ड़े चिर आस्तै गेई ऐ, हून फिर साढ़े कोल आई जानी ऐ। ओह्दे आस्तै बड़ी मेह्नत करनी पौंदी। हैलीकाप्टरें च उड्डियै थल्लै झांकी मारियै ते रैलियें दे बिच थोह्ड़े थोह्ड़े शोशे मारियै कम्म निं चलदा। ओह्दे आस्तै दरोआजे ठोह्ने पौंदे, बूहे ठोह्ने पौंदे लोकें दे, गलियें गलियें, घरें घरें जाने पौंदा। बूथ लैवल कोला लेइयै ते पोलिंग एजेंटें तक्कर तरले मिन्नतां पाइयै उ'नेंगी पूरा मांजेआ जंदा, समझाया जंदा, सखाया जंदा ऐ। और निश्ठा कन्नै जेह्ड़े कम्म करने आह्ला कैडर ऐ ना, ओह् फिर पार्टी गी उस लैवल तक्कर पजांदा। साढ़े जम्मू च बी इलैक्शन होई, इक नगरोटा च ते इक बडगाम च। बडगाम च बी घमंड टुट्टेआ, उत्थै बी ते इ'यै हा कि नेईं जी, साढ़ी गै सरकार ऐ, साढ़ी गै चलनी। लेकिन अगले ने दस्सी ओड़ेआ कि कक्ख निं चलनी। उ'ऐ चलनी ऐ जेह्ड़ी पार्टी दे लीडर जेह्ड़े न, जेह्ड़ा कैडर जेह्ड़ा ऐ, ओह् थल्लै निश्ठा कन्नै कम्म करा दा ऐ। हवा च उड्डियै कम्म निं होंदे। ते नगरोटे दिक्खी लैओ, इक विरासत गी सांभना हा, तरीके कन्नै इलैक्शन लड़ोई। जेह्ड़े हालात बनी गेदे हे, जेह्ड़ी सिचुएशन जम्मू कश्मीर च बनी दी ही बाढ़ दे बाद च, सब तों ज्यादा अफैक्टेड नगरोटा बी रेह्दा ऐ। हालांकि एह् गल्ल बक्खरी ऐ कि बाह्रा उट्ठियै इक बंदा आया ते उन्न अपनी धाक जमाई लेई उत्थै। हर्ष देवै गी तुस आखी लैओ हारी गेआ ते ठीक हारी गेआ, ओह् ते रामनगर बी हारेआ ते ओह्दे बाद चनैनी बी हारेआ। लेकिन द'ऊं इलाके छड्डियै एड्डी दूर आनियै नगरोटे च इक अनाड़ी बंदे ने, नमें बंदे ने आनियै ताल ठोकी ऐ ते नैशनल कांफ्रेंस गी उ'न्नै शीशा दस्सी ओड़ेआ कि तुस मेरे पिच्छे ओ, अग्गें निं आई सकदे। तुं'दी पूरी उम्रा दी सियासत ऐ। हारना जित्तना लाइफ दे बिच बने दा होंदा, लेकिन तरीके कन्नै अगर कम्म कीता जा ते बड़ी बड़ियां जेह्ड़ियां बाधां औंदियां न इस केह्ड़े कम्में च, ओह् बी दूर होई जंदियां न। और दूआ नंबर, जि'यां में पैह्लें आखेआ, फिर सत्ते बीहें 100 ते फिर जेह्दी लाठी ते ओह्दी बैंस, क्योंकि एह् बी तरीके ते अपनाने पौंदे न केईं बारी। क्योंकि सिक्खियै तुं'दे कोला गै सिक्खने गी मिले दा ना सब किश। ते फिर जिसलै अपना टैम आया ते फिर पिच्छें बी गली हटना हर तरीके कन्नै। प्यार और जंग दे बिच हर चीज जायज होंदी ऐ। और भारती जनता पार्टी ते हमेशा हर इलैक्शन गी जंग आंगर लड़दी ऐ, हर पूरी निश्ठा कन्नै, पूरी तरीके कन्नै, पूरे साजो समान कन्नै और पूरी जड़ तक्कर जाइयै, थल्ले जाइयै ते उप्परा तक्कर उ'नें अपनी त्यारी कीती दी होंदी ऐ कि जित्तना ऐ ते जित्तना ऐ। और दूआ नंबर, संगठन पिच्छे बड़ा मजबूत ऐ, संगठन च बिखराव निं ऐ। जिं'दे संगठन च बिखराव हे, ओह् अपने आप लब्भी गे, उं'दे नतीजे केह् आए। और जित्थै संगठन मजबूत हा, उ'नें पलटियां मरवाइयै दस्सी ओड़ियां, भाएं हरियाणा होए ते भाएं यूपी होए ते फिर चाहे बिहार होए। ते अज्ज एही टकोह्दी गल्ल कि सब किश जायज, लेकिन तरीका ते पार्टी दा कैडर ते संगठन और स्ट्रैटजी, अगर एह्दे च काबल बंदे बैठे दे न ते तुसें कोई निं रोकी सकदा। कल फ्ही मिलगे इक नमें। टकोह्दी गल्ल तुस सुनी लैओ, बाबे दी टकोह्दी गल्ल।